राम राम सा, राधे राधे, जय श्री कृष्णा। आज आपने कहानी सुणाऊं, कहानी बहुत प्यारी सुणाऊं, आप लोग ध्यान लगाए सुणजो। कहानी सुणाऊं आपने चतुर नारी और पतिव्रता नारी री आपने कहानी सुणाऊं, तो मारी कहानी बड़े प्रेम हूँ सुणजो। के एक गांव नगरी रे मायने राजा साहब हा। राजा साहब कांई के मतलब इतला करी के गांव नगरी रे मायने चतुर केड़ी नारी है और पतिव्रता केड़ी नारी है, जकाणी मैं मतलब सफाई देखनी चाहूं। तो गांव रे मायने आपरी नगरी रे मायने लुगाइयां ही जको आपो आपरी हाथा री सफाई ही जको राजा साहब ने आगे करी, तो राजा साहब ने मतलब इनकार कर दी, कोई री बे मतलब चतुराई जको कोई बेने राजा साहब ने पसंद आई कोनी। तो यूं करता करता कांई महीना 2 महीना बातड़ी आगी पड़गी। आगी पड़ी तो बे कांई राजा साहब तो बात ने भूलगा। और एक कांई किसान री पत्नी नी, बा जको मतलब माइंड में बी बात ने फिट कर ली। तो वा किसान री पत्नी है जको कियो के आपां है जको राजा साहब ने चतुराई बतावणी के। तो बा एक दिन कांई वो किसान है जको आपरे खावण कमावण वास्ते बी रियो। तो बा पति ने कियो, बा पतिव्रता नार बी किसान ने कियो, शाम रा थे जको 10 बजे अमूस आला दिन थे पाछा आ जीज्यो के। के वो किसान कियो ठीक है। बो बीरे आपरे धंधा माथे बू गयो और बा चतुर नारी है जको कांई के आगे कांई के नी के ओना हा जाडा, अबे आला ओना है झीणा झीणा पतला पतला। तो बा कांई के मतलब इवाई रो फूटरो तो आधी हिचकी तीखो गूंठो काढ़ हेन राजा साहब कन गी। राजा साहब कन गी तो राजा साहब देखी बिने, देखता ही मतलब राजा साहब तो बिने देखता ही मोहित रेगा। मतलब कियो के मारी नगरी रे मायने इतनी सुंदर ने इतनी सुशील और आ औरत अठे रेगी, मारे कदी निजर धके नी आई, इतनी फूटरी, मतलब देखे रे तो होठ देखे रे बीरा पीपल रा पान रे जूं, आंख देखी रे तीखी बीरी हिन्या जड़ी, इतनी बढ़िया सुंदर ने इतनी सुशील, हाले तो बा मतलब लड़का खावे इतनी फूटरी। तो राजा साहब बिने देखता ही मतलब मोहित रेगा, घायल रेगा बिने देखता ही। तो राजा साहब ने बा जाइन कियो, आधो गूंठो काढ़्योड़ो, एन कियो राजा साहब, मारे जो टाबरां रा पापा ग्योड़ा है कमावण वास्ते, हेर मारे चाहिए टाबरां ने धान कोनी के घर मायने। तो राजा साहब कियो, धान नी है तो धान घणो ही पड़ियो, ले जाओ थाने जितो चाहिए जितो। पइयां रो कांई होच करियो के थे एक काम करजो के हाँ, के मारी इच्छा है थाणा हाथ री खाणो जीमणो के। तो बा चतुर नारी कियो के राजा साहब, धिन घड़ी धिन भाग, म्हाणा भी किस्मत है, मैं किसान गरीब आदमी हाँ, और राजा साहब मारी झूंपड़ी में खाणो जीमण आई, तो क्यों नी जिमाऊं राजा साहब, आपने जरूर खाणो जिमाऊं, पण एक मारी शर्त है। कियो कांई? कियो थे अमोस आला दिन शाम रा 6 बजे खाणो जीमने आ जाइया के। कियो ठीक है। वा बठूं राजा साहब कनूं धान, राजा साहब तो बेने, मतलब बेने कन्ने पोरायत हा जका ने कियो के धान जितो चाहिए जितो थे घरे पहुंचायो के। वा मतलब बे हाली बाल दिया जको गिया जको बीरे घरे चतुर नारी रे घरे बोरी, दो बोरी जितो धान चाहिए जितो धान नेक दियो। बठूं बा कांई के चतुर नारी गी हेठां कन, भाई धान तो ले लियो। ए तीखो गूंठो काढ़ परी, इती फूटरी, इती सुंदर, इती सुशील। हेठ जी कन गी किराणा रो सामान लावण वास्ते। हेठ जी कन जाए नी तो तीखो गूंठो काढ़ परी, हेठ जी ने कियो, हेठ जी। के हेठ जी देख्यो और मेरा हेठ जी रो बाको फाट गो। कियो भाई, आ लुगाई इतनी सुंदर ने पीपल रा पान रे जूं होठ री, इतनी फूटरी, इतनी सुशील। आ अपनी नगरी में कदी रेगी, अपनी दुनिया में मैं तो इने कदी एड़ी लुगाई फूटरी देखी कोनी के। तो बा हेठ जी ने कियो, हेठ जी माने जको कोई सामान दे दिया के मतलब कोई काजू है, किशमिश है, बदामा है, कोई दाखा है और छोटो मोटो कोई किराणो सामान है। एर मारे टाबरां रा पापा है जको ग्योड़ा है कमावणे, एर थाने पइया है जको फलानी फलानी तारीख रा अमोस आला दिन आई, तो थाने है जको मैं पुगता कर देऊं के। तो वो हेठ जी कियो, आचो होच करियो पइया रो के, पइया तो लेता रेवां। तो सही, नी देवो तो कोई जरूरी कोनी के। थे जको एक म्हारी शरत है। कियो कांई? के आपरा हाथ रो मने खाणो जीमणो के। तो बा लुगाई कियो के खाणो क्यों कोन जीमूं आपने? हेठ जी थे हेठ हो, मैं किसान आदमी हां, गरीब आदमी हां, और आपने खाणो मैं जरूर जिमावां हेठ जी। चतुर नारी कियो, खाणो थाने जरूर जिमावां, पण खाणो जीमने थे अमूस आला दिन 7 बजिया रा म्हारे आ जाइए जो थाने खाणो जरूर जिमाऊं के। कियो ठीक है। वा, हेठ जी ने न्यूतो दे दियो, राजा साहब ने न्यूतो दे दियो और पछे बा गी, मतलब कपड़ा आला कने, होलसेल दुकान माथे व्यापारी कने। बठे गी तो बो देख्यो तो बो ई मतलब देखी तो बिने मोहित रेगो, देखता ही चकनाचूर रेगो, कियो इतनी सुंदर न इतनी सुशील न इतनी फूटरी। तो बा कियो के व्यापारी ने कियो के मने जको कपड़ा देवो, पोशाक देवो, एड़ो सूट देवो। के बो पइया है जको थाने फलाणी तारीख रा, म्हारा टाबरां रा पापा कमावण गयोड़ा है, जको आए जण थाने पुगता कर देवां। तो वो व्यापारी कियो के पइया रो कांई होच है, थां छाईजे जेड़ी पोशाकां, छाईजे जेड़ा थान लेन जाओ, और पइया तो लेता रेवां न करता रेवां, अर देवो तो सही, एड़ी कोई जरूरी कोनी, एक म्हारी शर्त है। कियो कांई? के मने जको आपरे हाथ रो खाणो जीमणो के, थे मने खाणो जिमाया के। तो बा चतुर नारी कियो, क्यों नी जिमाऊं सा, जरूर जिमाऊं। व्यापारी ने कियो खाणो थाने, पण थे एक म्हारी शर्त है, शाम रा 9 बजे, 8 बजे ना थे आ जीजियो। कियो ठीक है। वा, बठूं ले कपड़ा रा थान अर गी, कांई के नी कपड़ा आयगा और धान आयगो, किराणा सामान आयगो, पैसा री भी जरूरी है। तो बा गी सिरपंचां कने गांव रा। सिरपंचां कने गी तो तीखो घूंटो काढ, इतनी फूटरी है वा तो, इतनी सुंदर सुशील तो है ही जे। वा यूं गी, तीखो घूंटो काढ्योड़ो न के बे सिरपंच साहब देखी, सिरपंची चकनाचूर अंधावली आयगी। सिरपंचां ने कियो रे, इतनी फूटरी न इतनी सुंदर न इतनी सुशील। देख रे होठ बीरा पीपल रा पान रे ज्यूं, और इतनी तीखी आंख, इतो तीखो नाक, फूटरी तो कांई नी, बा लड़का खावती हालती जण कमर बीरी। तो वो कियो के सिरपंच कियो के पइया तो, कियो पइया देवो मने, के मतलब म्हारे टाबरां रा पापा कमावण गयोड़ा है, फलाणी फलाणी तारीख रा पाछा आई जण थाणा सिरपंचां पइया दूं दूं खोळन थाणा पाछा दे देऊं के। के बे सिरपंच कियो के नहीं नहीं, पइया री कांई कोई मोटी बात कोनी, थारे चाहिए जिता पइया लीजा। हे थारे जको म्हारी एक शर्त है, तू है जको मने थारा हाथ रो खाणो जीमणो है के। के वा चतुर नारी कियो के क्यों नी जिमाऊं सिरपंच साहब थाने खाणो, के थे सिरपंच गांव रा और म्हाणे गरीब आदमी रे घर में थे खाणो जीमण आवो, मैं नी जीमूं, आ बात रह सके कांई? आपने जरूर खाणो जिमाऊं सिरपंच, पण आप है नी अमोस आला दिन 9 बजिया रा म्हारे घर आ जाइया के, आपने जरूर खाणो जिमाए भेजूं। कियो ठीक है। वा, चाहिए जिता पइया, 50,000 चाहिए तो लाख चाहिए तो जिता बा बीरे पइया ले, अर सीधी गी बे हेंगाणा वास्ते एक एक चोळो पायजामो, चार काळो चोळो पायजामो लावणा वास्ते, चार का दुपट्टा और चार काळा कलर रा चोळा पायजामा हिडाई और हिडियोड़ा दर्जी रे कनूं लेर सीधी आपरे घर आयगी। वा घर आई, शाम रा एक दो दिन रिया न अमूस आई तो अमूस आला दिन कांई के न्यूता तो हिंगां ने दियोड़ा हा, तो बिन खाणो भी बणाए जिमावणी जरूरी है। तो बा अमूस आला दिन शाम रा 5 बजी ने आपरे खाणा री, चतुर नारी जको खाणा री तैयारियां करने लागी। खाणा री तैयारियां करी, दूध काढ़ियो, गायां आया दुई और दाल छाड़ी, जिते ही तो कांई के नी के 6 बजगी। 6 बजगी तो गांव रा बे राजा साहब जको टक देणी 6 बजता ही बचना रा बाजोड़ा ओइज परा आई टक टक आडो बजायो। आडो बजायो न के बा चतुर नारी कियो, कुण है? कियो मैं तो राजा साहब हूँ के। कियो ठीक है राजा साहब, आओ रा के। वो आडो खोलियो, पाणी आणी पायो, राजा साहब चौक रे बीचे माचो ढालियो बैठा। तो बा चतुर नारी कियो, राजा साहब, मैं ही रसोई में एकली, थे ही एकला बाहर बैठा, मांयने जाओ रा रसोई में, हथाई भी करां और आपां खाणो बणावां, हाथों हाथ हाथों हाथ ही जीमां के। और राजा साहब अनु देख्या, कोई दिख्या कोनी, जड़े होले राजा साहब रसोई में। बा राजा साहब ने बा चतुर नारी कियो, मैं खीर बणाऊं, दाल चाढ़्योड़ी है। और राजा साहब ने कियो, थोड़ी के मिर्चा है जको राजा साहब थोड़ी कूट दो, आ उकळ पड़ी और ओ मूळ पड़ियो जको थोड़ी मिर्चा कूट काढ़ो के थे। और राजा साहब कियो, रे भईड़ा, अठे तो दोरा मारिया के आपां तो राजा हां के आपां ने थाल तीतो साग बतीसो भोजन, हेर आपां ने तो कांई के नी पीलिंग माथे आवे, हेर आज को आपां ने मिर्चा भी बेरण कुटावण ने ढूकी। तो कांई के नी के प्यार आंधो रिया करे। तो वो राजा साहब के चलो, कांई कोनी के आपां अबार चिग देवां, कुण देखे के अबार मिर्चा कूट देवां, तो बी बुसट री बायां ऊंची ताण पड़ा। हेर राजा साहब ऊंधा गोडा घाल परा ने टिकिया मिर्चा कूटने। और राजा साहब अठीने मिर्चा कूटे, अठीने बा खीर बणावे। जिते ही तो कांई के नी के हेठ जी आइन गेट बजायो सा, शाम री 7 बजी र। वा, सेठ जी गेट बजायो टक टक, अन के बा कियो कुण है? कियो मैं हूँ किराणा वालो सेठ जी। कियो ठीक है सेठ जी, आओ रा। आडो खोल्यो और के धके बे राजा साहब मिर्चा कूटे। राजा साहब इन कियो, ये बेरण आडो तो खोले, हेर बो हेठ जी आईगो, हेर मैं अठे मिर्चा कूटूं, हेर मने बो कांई निजरूं देखी, मैं गांव रो राजो हूं के म्हारी तो तोईण रह जाई के, म्हारी हिंदी रह जाई। तो बा कियो के जणे आप कांई करो के राजा साहब ने कियो, आ चोळा पायजामा वाली ड्रेस पड़ी, क्योंकि थाने आ उजळ धोळी फट बुगलो रजू ड्रेस फेरने, चोळो पायजामो उतार दो न कालची फेर लो न दुपट्टो उबार लो माथो, हेर अड़ला रसोई में खुणार में ऊभ जाओ के। वा राजा साहब ने काळो भागो फेराई, हेर ऊभा राख दिया। आ जिते बे हेठ जी आओ इस पर। हेठ जी ने कियो के बाहर पाणी आणी पायो ने हेठ जी ने कियो, मैं ही एकली जू हेठ जी, हेठां मईने जाओ और हाथों हाथ ही बणावां और हाथों हाथ ही जीमां के। मतलब मैं दाल बणाई दी, खीर बणाई दी, थे जो थोड़ो बाटा रो, जो बाटा बणाओ जो थे आटो ओसण दो के। एक तो मैं लुगाई जात आटो ओणूं, एक थे आदमी आटो ओणो। हेठ जी कियो रे, करी तो ऊंधी जे के। आपां ने तो कांई के नी हेठाणी है जको लाइन ने पीलिंग माथे जिमावे, खाट रे माथे बैठोड़ा ने ऑर्डर ठोकां तो खाणो आवे आपणे माचा माथे। और आज तो रूड़ी करी के, तो ही वे हेठ जी कियो के, चलो के अबार कांई कोनी के, अबार 5 मिनट हो, आपां आदमी हां के, अबार जणी मुक्की दे देवां, जणी आटो ओसण देवां। और हेठ जी आपरे चोळा री बायां ऊंची कर परी, जड़ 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 चिपिया जको आटो ओसणियो जको आटा ने कर दियो राबड़ी रे, जो इतो मस्त आटो ओणियो, आटा रे मईने मतलब हल्का ही रह जावे। आटो ओसण पुग्या ने, मतलब वो व्यापारी आवे ज परो 7 बजीन। व्यापारी आयो, खट खट गेट बजायो। गेट बजायो और के बा चतुर नारी कियो, कुण है? के मैं हूँ व्यापारी, थे बण दिन पोशाकां लाया जको। कियो ठीक है सा। गेट खोलियो जिते ही तो बे हेठ जी कियो, ये शक्ति ओ कांई रासो, मैं धके गांव रो हेठ जी। हेर बो व्यापारी आदमी आई, मने देखी जण निजरूं मतलब म्हारी तो तू काठी हिंदी कर दी, मैं कांई करूं? तो बा कियो के हेठ जी ने कियो, ए पड़ी आ काळी ड्रेस फेर लो, हेर दूजोड़ा खुणार मईने ऊब जो। अने हेठ जी ऊबगा न अने गांव रा राजा साहब ऊबगा। वा, वो व्यापारी आयो, व्यापारी ने कियो के मैं जको मतलब आटो ओसण दियो, और खीर बणाई दी, दाल बणाई दी, थे जको कांई करो के एक बढ़िया बाटा बणाई दो के बाटा घी, गाय रो घी है, और मैं जिते नींबू रे, मिर्चा रे, कांदा काटूं, धके प्याज याज काट रेडी करूं, थे बढ़िया जको व्यापारी ने कियो बाटा बणाई दो के। वा सा व्यापारी बढ़िया बाटा बणाई रे कुकर मईने हेकण ढूका। हेकण ढूका और जिते ही तो गांव रा सरपंच आया इस परा। 9 बजी खट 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 गेट बजायो। गेट बजायो और के बा चतुर नारी कियो, कुण? के मैं गांव रो सरपंच। कियो ठीक है सा, आओ रा। जिते तो वो व्यापारी कियो, गांव रो सरपंच है और म्हारी तो तू तोईण कर दी रा, हिंदी रेगी काठी रे दिराणी, मैं अठे बाटिया बणाऊं थारे रसोई रे मईने बाटिया हेकूं, म्हारी तो तू काठी है तो हिंदी रजी के जरा, अबे मैं कांई करूं? तो बा कियो चतुर नारी कियो, आ पड़ी काळी ड्रेस फेर लो और ई तीजोड़ा खुणार मईने ऊभा रह जाओ। वा, तीनां ने ऊभा राख दिया। और सरपंच साहब आया, सिर पे सांप ने पाणी आणी पायो और माचा माथे बैठा चौक रे मायने। तो वा चतुर नारी कियो, कियो सरपंच साहब बारे काई बैठा, मैं ही एकली ज हूँ, मायने रसोई में जावो रा, बाटा हाटा बणायोड़ा चूरा न जीमा। वा सरपंच साहब अनु देख्यो कोई दिख्यो कोनी, वा सरपंच साहब ही रसोई में। वा सरपंच साहब ने कियो कि मैं जको घी गरम करूं, गाय रो घी है, थे जको सरपंच साहब ने कियो, बाटा जको बढ़िया चूर दो, चूरमो कर दो बढ़िया के। पछे आपां जीमां के। वा सरपंच साहब जको चिपिया बे बाटा बणियोड़ा, कियो के खाणो तो आज काई खाणो बणियोड़ो के बढ़िया के भाई, देखतां ही खाणा ने तो काई के मुंडा मूं पाणी आवे जेड़ो खाणो बणायोड़ो, दाल न खीर न बाटा बणायोड़ा न ओ गाय रो घी। कियो मैं घी गरम करूं और नींबू काटूं, प्याज काट दिया। अर थे जको बढ़िया सरपंच साहब ने कियो के बाटा चूर दो के। वा सरपंच साहब ले परात रे मायने बाटिया और बढ़िया चूर न किलो 1.5 में गाय रो घी ऊंधा न चूरमो कर पुगार 10 बजगी। 10 बजी केवी पति आयो ई सा, खट खट गेट बजायो। गेट बजायो न कियो कुण? कियो मैं आपरो पति देव, पतिव्रता। के चतुर नारी कियो ठीक सा, आवो रा के। हाँ, के सरपंच साहब कियो ये शक्ति थारो पति आवे और मैं सरपंच थारे कन रसोई रे मायने रे बाटिया चूरूं। मारी तो तू आज काठी हिंदी कर दे के ना, मैं कठी मुंडो बतावा जेड़ो कोन रूं के गांव रे मायने के। तो वा चतुर नारी भी सरपंचा ने कियो, कियो आ ड्रेस पड़ी है, आ फेर लो और कालो दुपट्टो जको मुंडो और माथो बांध लो। बी चौथाड़ो खूणा रे मायने सरपंचा ने ऊबा राख दिया। एक खूणा में राजा साहब, एक खूणा में हेठ जी, एक खूणा रे मायने बो व्यापारी, चौथाड़ो खूणो सरपंच साहब ने ऊबो राख दिया। काई के नी के आगे तो, अबे तो काई के नी लाइट रा चांदणा घणा ही है चांदणे, आगे दियो रो चांदणो, दिया रो चांदणो, घणो चांदणो हो कोनी, दिखता हा कोनी अनु अने। वा पतिव्रता रा पति आया, किसान आयो, किसान आया तो आपरे बा चरण चुया और नीची लुळी धोक दिया। तो बे ऊबा राजा साहब देखता ही रेगा बी रसोई रे खूणा रे मायनू। अर आपरा हाथ मुंडो धुपाया, पाणी पायो और माचो बिस्तर करिया, चौक रे मायने बिस्तर बिछाई, अर बे चूरमा ऊरमा बाटिया बाहर लाई और पति र बार आपरा टाबर टूबर बढ़िया प्रेम हूँ जीम जीम चूटन माचा ढाळन आपरे हुईगा। एन बे चारू ही रसोई रे मायने ऊबा, पसीना रेवे, तपे नारो। एन जावे तो बे जावे कठीन लपाड़े। रिवी तो बी भांत री बुरी घणी रिवी। वा जीम्या र चूट हुता माचो ढाळन के बो किसान पूछ्यो के भाई थारे इता दिन कीकर काई बीत्या, बढ़िया रिया, कीकर रिया, घणा दिनों आया, हुक दुख री बात तो करे जे। तो बा पतिव्रता कियो, कियो मने 5-10 दिन तो घणो ही आवड़ियो, दिन बढ़िया गया। अर अबारे लारला 5-7 दिनां रे मायने तो इतो ही तो मने डर लागो। है, इतो ही मने डरावना रात रा चार आवे, काला कपड़ा फेरियोड़ा, कई ठा भूत है, कई ठा बलीत है, कई ठा जमड़ा है, कई ठा कुणी है, राम ही जाणे। मने तो नींद लेणी हराम कर दी। कोई हाथ खांचे न, कोई टांगड़ा खांचे न, कोई माचो ऊंधो नेके न, कोई माचो हलावे न, कई ठा की नंदकला है के। तो बा पतिव्रता कियो ने अबार मन लागे अभी रसोई रे मायने आईगा रे के। के हैं? के हाँ। ई टेम रेवे 11 बजे न 12 बजे न आड़ पाड़ बैठ रसोई रे मायने ने अठे मारे तो माचा रे चौपेर तो ही वो मचाए राखे। तो कियो के कठे के होट दे। होट लेन कियो मने रसोई रे मायने जावण दे, केड़ा भूत है के। कियो दे दटा दट ने होट दटा दट। होट लिया ने के वे सरपंच ने बे निकलिया चारू हड़ड़ बारे। के पड़िया होट बेने एक एक मोरा रे मायने ने के बे तो बाड़ा कूद र भींता कूद र नाई छूटा। कुण बे सरपंच र बे गांव रा राजा र बे हेठ जी र उडिया ही जीव लेन बचाए नाईगा। के कियो देखो मैं थाने कियो नी, ए भूत है कठे की है, मने तो आ 10 दिन रिया रांधन खाईगा के नींद लेणी मारी हराम रेगी। वा सा कियो हाँ, वाकई में के तो भूत हा काला कपड़ा रा। वा, वो चौधरी तो वो कई किसान तो आपरे पाछो काम धंधा माथे गयो। एन दूजोड़ो दिन सुबह जको बा आपरे बे राजा साहब रा कपड़ा ले एन गढ़ रे मायने गी बा पतिव्रता नार। चतुर लुगाई। गढ़ रे मायने राजा साहब कने गई तो बा राजा साहब कियो, कियो ए शक्ति, थने सौ ही गुना माफ है, हेर काई थारी नंदकला ही है जको मने कोई बात हो तू बता। के थाने मैं बात बताऊं? के हाँ। के थां काई कियो, आज 2 महीना पहला के पतिव्रता लुगाई और चतुर लुगाई री मने पहचान करनी है। तो आ जको थाने पहचान मिली कि नी मिली? तो राजा साहब कान पकड़ियो, कियो थारो इनाम, तू हकदार जरूर है। कियो देखो मैं पतिव्रता हूँ कि नी हूँ, हेर चतुर लुगाई हूँ कि नी हूँ। अबे तो काई के नी, हर चीज खाणो बणावे नी तो गूगल माथे सर्च करे नी तो हरेक खाणो आपां ने सर्च रे जावे और बणाय लां। बीरे पहला काई चुतराई ही, हेर मां रो हाथ रो खाणो हीक्योड़ो जण इतो बढ़िया बा खाणो बणायो। खाणो बणायो पण राजा साहब हूँ खाणो जीमीज्यो कोनी, खाणो बा पति ने जिमायो और खाणो बा बढ़िया बणाय दियो। जण राजा साहब कान पकड़िया, कियो वाकई में तू चतुर नारी है, चतुराई हूँ तू खाणो भी बणायो और पतिव्रता है तू पति ने जिमायो, तू मतलब ईमान लेवणा री हकदार है। तो राजा साहब कियो थारो इनाम थने मिल जाए। वा बठूं बा पाछी आय रे आपरे गी हेठ जी रा कपड़ा लेन। हेठ जी कन गी तो हेठ जी रा कपड़ा झलाए। हेठ जी कियो ए शक्ति, ओ काई? कियो के मैं पतिव्रता नारी हूँ। पतिव्रता नारी री काई पहचान है, आपने ठा पड़ी? के हेठ जी कियो पड़गी। के वा चारां ने आपा आपा रा कपड़ा पाछा ठाणे करिया। हेर बे कालिया कपड़ा जको कियो उतारो रे थाणा कपड़ा फेरो। हेर बा रस्ता रे मायने काई पाछी आवती जिते ही एक भाई है जको टांका माथे ऊबो ऊबो पाणी हींचे। तो काई के नवी बात रे जणे तो काई के घणी बेगी उड़े। तो बीरी बात हाली, कियो रे बा फलाणा राजा साहब री चतुर लुगाई है जको मतलब चतुराई है जको बा बताई दी। हे राजा साहब है जको इतला करी तो बा मतलब इनाम ले लियो। तो वो पाणी हींचे भाई एक ऊबो जको पाणी हींचतो हींचतो के ओ भाभी सा, ओ भाभी सा। के हाँ। के थे एड़ी केड़ी हो जको थे इतनी चतुराई कर ली, राजा साहब ने आ विधि करी, म्हाने ही बताओ के थाणी नंदकला जको म्हाने ही लुगायां करी। के भाई ए हर कोई नी रेवे के मती पूछ। के नहीं नहीं, एड़ी काई विद्या थाण कन जको म्हाने ही बताओ के। तो बा ऊबी कने अल्ला वाड़ उबड़ी करिया रे, बचाओ रे, बचाओ रे, बचाओ करिया। एन के वो भाई ऊबोड़ो पाणी हींचतोड़ो थर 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 कांपण ढूको, कियो के ओ भाभी सा हाको मत करो बाबूजी, थाने हाथ जोड़ूं, थाने पग पकड़ूं। एर म्हारे कानां रे मायने मुरकिया न हंकलिया है, जको थे ले लो। जितो ही तो काई बे काई के नी गांव रा लोग है जो कने ऊबा कोई ढाणिया ढपणिया जो हट गई इकट्ठा रेगा, कियो काई रियो, काई रियो। जिते ही बा बाल्टी ले आई परी रे, एक टांका में हींचतोड़ी, एक तो बीरे माथे उंदाई दी ने एक आपरे माथे उंदाई ली। के बा कियो बे हैं काना है, कियो काई कोन रियो के, थे तो अब पूगा। एन मैं टांका में पड़ गई, नो भाई जको मने बचाई ली के, जको ईरा ही गाबा भींच गा, न म्हारा ही गाबा भींच गा। वा हाथों हाथ ही बा पाछी बात ने के उठली, के कियो बो कने ऊबो वो पाणी हींचतो जका ने, जण बो कियो भाई हर कोई हूँ मतलब चतुराई नी रेवे न हर कोई हूँ ज्ञान मतलब नी रह सके। तो कियो बापुड़ी थारो ज्ञान थार कने ही राख, म्हारे नी चाहिजे। तो सा म्हारी कहाणी आपने केड़ी लागी? बढ़िया लागी रे चतुराई लुगाई री, चतुर लुगाई और पतिव्रता नारी री एड़ी कहाणी है। और लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करजो। राम राम सा।